नाज़िन, मेहर में सिंध एम्प्लॉइज़ अलायंस जे सॾ ते मुतालबनि जी मञता लाइ अॼु 3 ॾींहं बि सरकारी इदारनि ऐं स्कूलनि जी तालाबंदी करे एहतजाज रिकॉर्ड करायो वियो आहे। तफ़सील रिवाहे रियाज़ छांडियो। जी रियाज़। सिंध एम्प्लॉइज़ अलायंस जे सॾ ते अॼु 3 ॾिहाड़े ते मेयर तहलके में समूरनि ऑफिसुनि खे तालाबंदी कई वई आहे, जॾहिं त स्कूलनि जी पिणु तालाबंदी कई वई आहे। उन खां अलावा मुख़्तलिफ़ खातनि जा जेके मुलाज़िम आहिनि उन्हनि एहतजाजी मुज़ाहिरो पिणु कयो आहे। सिंध एम्प्लॉइज़ अलायंस दादू ज़िले जे जनरल सेक्रेटरी बदरुद्दीन गोहर, इजाज़ चांडियो, मुख़्तार खोसो, अब्दुल समद बुघो, अब्दुल करीम जयपाल, हादी बख्श जतई, न्याज़ बेपर ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो आहे। जॾहिं त मुज़ाहिरीन इहो मुतालबो करे रहिया आहिनि त असांजा जेके बि मुतालबा आहिनि उहे जाइज़ मुतालबा आहिनि, असांजा मुतालबा मंज़ूर कया वञनि। हिननि जो इहो पिणु कयो हो त सरकारी मुलाज़िमनि जी हिन पघारूं एतिरियूं आहिनि ऐं मां जा हेॾी जाते तोड़ थी वई आहे जो घर जी असांजी पूरत कोन थी थिए। सरकारी मुलाज़िम जेका आहे लिखी हज़ार में आहे, रहंदो वञा फ़ाइदा ॾियण बजाए सिंध हुकूमत वधीक नुक़सान थी ॾिए। जॾहिं त मुल्क जे 3 सूबनि में हिकिड़ो कानून आहे ऐं सिंध में ॿियो कानून आहे। हिकु मुल्क में 2 निज़ाम आख़िर साॻियल आया आहिनि। जॾहिं त मुलाज़िम इहो पिणु मुतालबो कयो आहे त असांजा समूरा मुतालबा मंज़ूर कया वञनि। जेकर मुतालबा मंज़ूर नथा कया वञनि त एलानियल असांजो एहतजाज आहे जेको बिलावल हाउस जे अॻियां ऐं पोइ समूरा असीं सरकारी मुलाज़िम ऑफिस में तालाबंदी करे हिते पहुचंदासीं ऐं उन खां पोइ जेकर असांखे मारियो वञे थो या जेको बि गिरफ़्तार कयो वञे थो, जेको नुक़सानु ॾिए थो, असीं नुक़सानु बर्दाश्त करण लाइ तयारु आहियूं। पर पंहिंजनि बचनि खे ऐं ईंदड़ जेको असांजो मुस्तक़बिल आहे उहो पंहिंजो दुख नथा ॾिसणु चाहियूं। उन लाइ असांजी जिदोजहद जारी रहंदी। जी रियाज़, तव्हांजी महिरबानी।